हिलाव तन वैसे हिलाव। मच्छरदानी तू मत उठाव लखन वो हम तारे को उठावे कहनी हां दो तलिया हाय हाय उठाओ ना उठाव अरे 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 चप्पल कहे हाय उठाओ उठाओ नीचे से उठाओ बदमाश कहीं उ का उठले बड़े हाय उठाओ उठाव ऐसे धर मने आइल बड़े से मन पूरी पखाली मने मनोरंजन करो लोग आइल बड़े हम हमारा है इतना निमन कपड़ा पहन के लूंगी पहले कौन काम रहा ए बाबू सुदर्शन भैया नाचे हां सोझा सोजी हिटा के घींचतवन तू हो सोझा सोजी घींच आ उठाव ब्यास उठा के झारतवन तू हो झार तू झर हां ब्यास उठैले बउन तुम कर पाइट लौकत ता नइखे लौकत उठाव तू पाइट न गुपे न ले अच्छा आनंद आता है ताली बजा के कलाकार का अभिनंदन कर जाओ आ उठाओ सुदर्शन भैया ना चले कि मन करे अगिया आ एकर चलत कीर पे दूरी बनाए रखे बीच में लगातार है नो साटा बाईपास लेकर निकल जाना ये हमरा के गावे ना देला सही कौन मंच पर कि मन करे अगिया आ एकर चलत एक बार हमारे गोलू खड़ा हो 2 मिनट खातिर है ने हम ना यही भोजपुर में एगो ब्यास पड़े सुदर्शन के बाद कमलबास कुंवर के नाम तो सबको जानत है हाथ उठावा निकलो जाना सुदर्शन के बाद कमलबास जी के देही में तनी उम्र हो गई तो उनकर डांड ना हिले का हिलेला उनकर डांड ना हिले तो का हिलेला बोलो अरे हम कुछ और कहत नहीं हम कुछ और कहत हम हो तो कुछ और ऊ ना चले कि मन करे अगिया लाई आ एकर चलत कि मन करे अगिया लाई का कहता बिहान व्यवस्था देवे लगे तो हमरा भाई कि मन करे अगिया आ एकर चलत ए बाबू मैं गौनिहार जब नाच ले लगा ले तो एगो ब्यास औरी बचल के हो जेकर नाम लंगड़ अभियंता वो बेचारा कहले कि हे माई बोल बेटा अरे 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 ओ माई कहत है हमें के ना कहने आ जा ओहो गबड़ा तू माई के याद करबो तो माई बेटा कहबे न करियो कहले कि हे माई जितना ब्यास के गोड़ हाथ दिहलु मैं अपन अपन गौनई जमा ले तले से हमार गोड़ छिललु हम कैसे नाच उनकर नचनिया कलश के ब्यास जी घबराई मत हम बानी नु कैसे नाच के बा कैसे अपना नचनिया से ब्यास पूछले ब्यास से नचनिया बतावती है का हो पीछा गति हो के नेहुर जा वाह वाह आउ तैसे नेहुर आओ थोड़ा सा सेम साइज नेहुरा नेहुरा भौजी हमनी के बाद चल आगे चलो रे आगे चल सब जानल तबो कहे के 76 बनल तो सब कोई के सामने आज नेहुर नेहुरा तने मुड़िया अरे डांस करना इधर आओ अरे डांस करेगा बा तने मुड़िया नीचे करो वाह ऐसा नेहुर हां दीप के हां देखो नेहुरो साइज मिले के चाहिए अच्छा अभी नहीं खेले हो आ वो घरी कहला पर भन भन नेहुर जाई एकरा बाद हम एगो सैड सॉन्ग गाई बाऊ कुछ ना गाई एगो लालू काका के होली गाई ओ घरी कबिया नहीं हुरावेला एगो लालू काका के होली हुई एक सैड सॉन्ग के बाद नेहुरा अभियंता जी नाचत हां तो वो ब्यास नेहुर नेहुरा आ नेहुर के दोनों जना सटा जाए सट आओ थोड़ा सा आउ सट शिवानी तो ऐसा नेहुर जना हां आउ सट हां ऐसा सटा जब बुझा दो कि भारत इंडियन गैस पॉलिटी होता है ऊ ना लगा शिवानी डेराती है नेहुर तिया पीछे गति देखती ए डांस कर उल्टा मत बोल कि मन करे अगिया ए बेहार माने ई पीछे गति नेहुर के देखत या ना कि आगे गति नेहुरल बन की हो पीछे गति आ एकरा चलत मन
गोड़े गोड़े जा जाओ जाओ 1 बज गइल कहां रह गइल जा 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 एक्सक्यूज मी इतना देरी हो गई आओ कहां रहलू दहाज से ईटा गिर रहे काहे इतना देरी हो गई शौचालय घर प्लास्टर करावत रहे पीछे का छुपाओ तो दिखाओ अरे अरे दिखाओ ना तो अंगुरी कहीं अंगुरी घुस जाई अरे शुभ विवाह अच्छा तारा भाई के बियाह हो तारा भाई के बियाह में हमरा के काट देबे लू तब कहीं करा माई के बियाह बा तारा भाई के बियाह हो हम ना कहनी कि साइड संग में रोल ना जाए माजा ले जाए केकर बियाह हो बोल एकरा माई के मौसी के लगी के बहन बेटी के एक कार्ड पर नाम लिखवा दे बड़ू केक अच्छा पूछ ल केकर शादी बा केकर शादी हो बोला तोर शादी हो तब कह एकरा दादी के शादी एक कार्ड पर नाम लिखवा दे बड़े केकर शिवानी संग जीतन राम मांझी मांझी के जीतन राम मांझी हमारा वार जगह पर ले होला हम कहे कि राम रही हम बार बार ना बोली एक पे बोलब कि ओ पर दुखाइए जाए अच्छा है लगे भुखाइए जाए शिवानी संग जीतन राम मांझी हां अरे हमरा प्यार में का कमी रही हां का देखी कइले तोरा खातिर का कइलो बादामास कहीं का तू जल्दी इसकी हम गोलुआ इसके लिए है रोहित हम धास साइड सॉन्ग में ना रोवल जाला सुसाइड सॉन्ग में रोवल जाला है ना सुन छोट भाई हमारा सोनी के पता बाकी साइड सॉन्ग में रोवल जाला रोवल ना जाला रोवल जाला का ना कहीं तोरा खातिर का कइलो तू ही ऐसे करे तू कहले कि हमरा हाथ के काड़ा चाहिए बाबूजी सबक से ही चौसा मेला में वो पाड़ा किन के ले पाड़ा बेच दिए वो तो सरवा समय समय पर खड़ा ना होत रहे रुक जा 2 मिनट उतना एनर्जी में कहां बोले से का ना कहीं तोरा खातिर का कइलो तोरा चलते 5 काठा खेत के का वो नहर के जोर तो रहे बाढ़ आवत रहे तो सब डूब डब जात रहे एगो गाड़ी ले ले बाबूजी गाड़ी बेच दे वो कबाड़ी हो गई रहे दुआर पर पड़ रहत रहे रेडी वाटर के पानी ठप ठप चुवत रहे का ना कोई नहीं तोरा खातिर का कइलो का नहीं खी कोई रोव मत बेयास का नहीं खी कोई तोरा खातिर का ना कइलन का नहीं खी कोई तोरा चलते अपना बाबूजी के लंगाउटा बेच देलन वो बिना फीता के रहे पेनत रहन तो भर करो ना निचले सरकले चलावत रहे सुना प्रेमी दू तरीका के होला कौन कौन एगो मर्द होला कहीं के जाता रे जातड़े ना रहबे ना तो बादामास कहीं का लेकिन एगो मौगावा होले से कैसे के जाता जातरू गोली बंदूक से हम बात ना करेला असुन तू जाते बार तो हम का कर ले हमरा भी गोली बंदूक नहीं खे हम लौर वाला मर्द है लौरे पर मुआ दे हमनियो के टिकीवा वाला बंदूक से जहां तहां दाग दिया ये लेकिन जो मौगावा से बैठ बैठा जाता जातरू दोन गोड़वा दबा दी दन तन का गोड़वा दबा दी तो चल जी एने करो तो वो दबा दे हाथवा दबा देती तो चल जी दोनों अंगुरियों पड़का दे दन तन उरिया पड़का दी तो चल जी आवो न ढीलिया हेर दे दतन का ढिलिया है तो चल जी दोनों माथवा गुदी दन माथवा घूदी तो चल जी हो दोनों एथिया दूधी अभी कर मामा कहलन भीखर कमा भीखर संपाती अच्छा मजा आओ थारे भाई सुन ना ये कारण है कि हम पीछे गए ना पहले गाने को घबरा जाए हेलो माई बाप हेलो माई बाप आजकल एक चीज के हमार भाई दीवाना बड़ा सा कौन हमार बाघ हमार शेर भाई एगो गीत गौल हो हमारा प्यार के बदला में कि बोलो का दिले बाड़ू हो कि तू तो जब दिल
के संगे पढ़नी जा क ख ग घयांगा रे अच्छा आ गईली ससुरवा बना के भीख मांगा रे। अब ना बोलो आगे बोल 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 बोल। तोरा खाती गईनी कमाए दारा भांगा रे आ मार धके धून देलो सन 2-4 गो लांगा रे। तोनी तोनी बिया से अंतरा बनैले बानी ओइनी हम बगसर न हइनी अब गंगा रे आ मंदिर के पुजारी जी से हो गइल पांगा रे। अब का खत्म हो गई। लेकिन अपन गीत को हम गा देता